जय हर हर महादेव की जय। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। मैया पार्वती की जय। एगो राजा एगो रानी हलन। ध्यान से सुना कहानी हवा। एगो राजा एगो रानी हलन। ता राजा रानी जब राजा रानी हलन तो रानी राजा हलन तो दोनों शिव जी के पूजा पाठ शिव जी के पूजा पाठ कर रहलन। ता जब पूजा पाठ कर रहलन ना ता का कहलन ना कि अथी एगो पोखरा हलक गौवा के आगे पोखरा हलक। तब पोखरवा में निहा के पोखरवा भी शिव जी के मंदिर हलक। तो शिव जी के मंदिर हलक ता का करहलन कि निहा धोवा के शिव जी के पूजा पाठ करके फिर घरे दोनों चल आवलन। दोनों जब चल आवलन राजा रानी जब चल आवलन तब उनका शादी ब्याह के 12 साल हो गए खल, लेकिन एगो बाल बच्चा न हलन। तो सब कोई टोला महला के सब कोई टाना मार हलन कि है राजा रानी कितना शिव जी के पुजारी है या पूजा पाठ भी कर रहा है, एगो उनका घर में संतान न है। ये तो जाना ही कि पुष्टि के एको गो ना चोरनी चटनी के 1050 तो राजा साहब के ना हलक। तो बेचारा खूब पूजा पाठ ऐसे महादेव कर हलन, लेकिन कोई केतनो बोला हलन, लेकिन कोई के उल्टा जवाब न दे हलन कि है जहिया महादेव के लिखल होता है जही हमरा ही संतान के प्राप्ति होता। बेचारा राजा रानी वैसे कुछ दिन बीतते गेलक एगो सुंदर सा पूजा पाठ खूब सुंदर कांड जो होगा ना है खूब धूमधाम से महादेव के बुला सारा भगवान के बुला के घर में अखंड करलन, फिर कथा उठा हुआ है, शिव चर्चा करलन, सारा चीज है भगवान के जितना माने के कीर्तन हुआ है सारा चीज धूमधाम से करलन। तो महादेव के कृपा से उनका रानी के गोद भर गेलक। तो सब कोई टोला महला गांव जवार में हाहाकार मरल कि इतना मानी राजा साहब के धन दौलत हलै, कितना एगो संतान भी ना उनका ही अथी हले अनहार होल हलै, जे कितना उनका ही खुशी माहौल है। खूब भंडारा राजा साहब करलन, जितना गरीब दुखिया लग सबके खियलन। जब सबके खिया लेलन सबते तो धीरे धीरे रानी गर्भवती रह गेलन। जब गर्भवती रह गेलन ता जैसे बीतते गेला के 1 महीना 2 महीना 3 महीना 4 महीना 5 महीना 7 महीना 8 महीना जब बीतलक ता रानी के खूब पेट में दर्द उठलक। जब उठलक रानी के 8वें महीना हाँ 8 महीना में उठलक ता रानी साहब खूब गिरत बजरत। तो रात होते होते रानी के प्राण टूट गेलक। रानी जी रात होते होते जब रानी के प्राण टूट गेलक तो रानी बेचारी तो मर गला, गोद में तो बच्चों भी हलक। गोद में बच्चा हलक। जब रानी मर गेलन ता राजा साहब फर के रोवे लगलन कि कितना मेहनत से बच्चों भी पेटे में है लेकिन बच्चा जिंदा है। रानी जी मर गेलन हल। तो कहलन ना राजा साहब अफार के राजा साहब खूब रोवित हथन। जब रोवित हथन कैसे माने कि तो हम बच्चा कितना महादेव से मांगली हाल। एक तो रानी भी चल गलन, पेट में संतान हलक जेहू भी चल गलन। तो बेचारा खूब रहलन। सब कोई धीरज बांधलक कि का करबा जे इतना अथी हवा सिखल थे सब आओ का कि इतना दूसरा शादी कर ली है आओ का। तो राजा साहब कहल कि ना हम दूसरा शादी महादेव पर हमारा विश्वास है। का कहलन राजा साहब कि हम रानी के जलैहा मत, कहलन कि रानी के जलैहा ना, जला देव तक अंदरे बच्चा जिंदा हो तक तो हमारे एगो प्राण गेला के दूसरो प्राण चल जाता। जे रानी साहब के जहाँ हम पोखरा में निहा हली और मंदिर भी पूजा पाठ करली जो है रानी के हमरा गाड़ द। सब कोई कल कि है जे हिंदू धर्म में तो सबके तो जलावल जा है, हाँ मुसलमान में गड़ा जे कि ना। तो राजा साहब ना कि गोड़ हाथ पड़ी थी बा जे हमरा हाथ जोड़, जे हमरा मन में आशंका है, मन में कुछ विचार आवी थे कि बच्चा हमार जिंदे है। बेचारा उसी छटपटाते कहलन कि ना हमारा गाड़ी दा। तो सब कोई जितना मिल के गाँव जवार वाला हलक जे सब का कर गढ़ा खन के रानी के ओजे गाड़ दिलन। जब गाड़ दिलन तो ओजे कुछ दिन बीतलक 1 महीना
जब 1 महीना बीतलक तो बचवा तो उमे जिंदे हल। त 1 महीना जब बीतलक ना ता का कैलन ना, 1 महीना जब बीतलक त का कैलन कि अथे सब कोई राजा साहब कैसे निहाय जहलन, पोखरा में निहाय जहलन, वैसे रोज वैसे निहाय फिर जाए लगलन। और रोज का करन कि पोखरवा में निहा के और शिव जी के मंदिर के पूजा करन, आ पूजा पाठ करके आ रानियों के जाके ओजा पड़ी बैठ के 1 घंटा रो के रोज वैसे ही चल आथिन। खूब रो रख के चलन कि कैसे हमार दुनिया उजड़ गल। बेचारा खूब रोवे, रोज वैसे करतन, पूजा पाठ करतन। एक दिन का होले कि घर में नौकर चाकर कहूँ गेल होले, तो राजा सोचलन कि आज पूजा पाठ न करही, जे आज हम ऐजे रही जे हम ना निहाय धोआ जा। घर में नौकर चाकर अबे न कर लखे, जे हम कैसे करे, जे हम चल जाम तो हम नौकर चाकर ना लखे, जे घर पर हम ध्यान के दे रख ना गेलन। तो पर्वत पहाड़ पर शंकर जी या पार्वती बैठा, तो सब सोचलन कि चल ही पृथ्वी लोक पर, पृथ्वी लोक पर जे वो कहलन कि पृथ्वी लोक पर, जे का कहलन ना कि चला ही पृथ्वी लोक पर, जे सबके हाल चाल ले ही, जे कैसन हमारे सब मनुष्य के हाल चाल है जे चला ही। तो का कहलन कि दोनों शंकर जी या पार्वती अलन, कहलन कि चला आओ कहता कि चला, तो दोनों अलन। तो का कहलन कि पोखरिया भी उतारलन, दोनों भेष धरलन जोगी के आ जोगिन के। महादेव अपन रूप में अथिन तो आधा आदमी तो डर के भाग जाबू, सांप बिछा ले लेथिन तो का कहलन कि जोगी के भेष धर लेलन, आ धर के आ ओजे पड़ी का कहलन कि खनी दोनों फिर निहायलन, आ का कहलन कि मंदिर में फिर ओजे पूजा पाठ खनियो सब कलखिन शंकर जी पार्वती। आ का कहलन कि जहाँ हथिया रहा ना है, जहाँ रानी जी गाड़ल हथिन ओजे पड़ी अखनी बैठ गेलन गौरा मैया शंकर जी बैठ गेलन। तब तारे तो बचवा जिंदा हले, तो जन्म 9 महीना के बाद ले लेलकै, जन्म ले ले तो खूब बचवा के हाँ तड़ी से आवाज आवे, तस ना गढ़वा से गढ़लका से खूब आवाज आवे कि हाँ माने कहाँ हाँ कहाँ लिया से देख के हाँ तो का कहने कि अथी कहना ना गौरा के शंकर जी तक का तक देखिए ना कितना सुंदर बालक के आवाज रोए वाला के आवाज आ रहा है, जे कन्हू देखिए ना लगता है कि कुछ चिड़ा उड़ाई तंग कर रहा है, चाहे कुत्ता उता धैले है। ये खूब राजा वजा नहीं था, वो नहीं था। तो का कैलन कि आथे तब शंकर जी कहले कि है इतना भारी जंगल है, जंगलवा में के जब बालक आते, अब बालक आते तो माता पिता साथ में रहते कि ना, ताकि ना हमरा बड़ी आवाज आ रहे। हाँ ऐसो औरत जात ज्यादा सुन हथिन, ज्यादा सिर आत्मा इतना है ना शिकायतवा ज्यादा। अब के जमाना में, पहले के जमाना में धर्म सुना है, अब के जमाना में शिकायत सुना है। शिकायत सुना है कि ना, भुरकिये में से देखा है कि कौची ससुया कही थे बेटवा से, कौची पुतोहिया कही थे ना, कही कि ना। तो का कहलन कि वैसे ही सुन गौरा मैया सुनी था। तो शंकर जी के लिए शंकर जी जे ऐजा से कन्हू ना बढ़ा कि अगर कुछ बच्चा के हो जेते तो हमनी के पाप लिखता बा, काहे कि हमने आवाज सुनी थी हाँ खा जेते तो हमनी के तो पाप चढ़ता बा ना। जे रात भर रह जा, जे रात भर रह जा। तो का कहलन कि गौरा मैया शंकर जी जे रात भर रह गए। तो का कहलन कि ओने से राजा साहेब निहाय लगे तैयारी में हलथिन कि कल ना गेली है ताजो महादेव के पूजा पाठ ना करे। एक तो बेचारा दुख के मारल हथिन कि महादेव के पूजा पाठ है करम त कानी हमरा जिंदगी सवार जात। तो का कहलन कि जाला तैयारी हलन। एखनी गौरा मैया शंकर जी का कहलन ना कि लगा है कि शंकर जी से कहलन कि लगा है कि ऐजे गहिडवा से खताल है ना, मटिया रखल है, लगा ऐजे से आवाज आवे थे महादेव को इसु जानी थे। हाँ तो का कहलन कि खानवालन ना हो जा कोरलन ना, तो देखा था ना कि और रानी साहब की हड्डी गुड्डी थोड़ा निकलल है, और बचवा है सुंदर सादम खूब मोटे तजे
जन्म ले ले और तारे खूब खिलाई थे। हाँ गुरुवान भगवान के लीला है। तो का के खूब सुंदर सा खिला रहा है। तो गौरा मैया का करन कि खूब अचरा से खूब बचवा के खूब पोछलन पाछलन आ का करन कि धूपा में बाबा भगवान महादेव के न लीला बाबा पोखरा में निहालन धोलन बचवा के आ का करलन कि खूब अचरा तर झाँप के रख लेलन। तो कहलन ना गौरा मैया कि आई शंकर जी जे अथी जे बचवा के तो जिंदा है या मैया मरल है, अगर दूध पियला कहती तो कैसे पियहूँ? जब तक एक माय के न जिएबा जब तक हम ऐजा से हम पर्वत पहाड़ पर न जेबो जे माय के बिना जियले। तो का कलन की कमंडल से पानी उनी छिटलन ना तो खूब उनकर रानी दम सुंदर देह हो के फिर आ गलन ओजे पड़ी शरण में महादेव के। तो आ गलन शरण में तो देखा थन कि गोद में गौरा बच्चा ले तो का करन के शंकर जी के और गौरा मैया के दोनों के गोड़ में रानी जी गिरलन और राजवा उन्हें बेचारा चलल आवी थे। तो चलल आवी थे तो राजा साहब का करन कि आगे गेलन निहायलन धोवैलन। तो का करलन कि चल ही मंदिरवा में पहले पूजा पाठ कर ले ही तो हम जाके रानी जी के गोड़ लागबै। तो जाके का करन के पूजा पाठ निहायलन धोवैलन फूल पत्ती जितना तोड़लन महादेव के सजैलन पूजा पाठ करके और रानी जी भी जब गोड़ उड़ लागे गलन तो देखा कि खानल। तो राजा साहब तो डरा गलन कि लगा है कि एक तो असर हला कि बच्चा उच्चा जन्म देता तो कोई टोला महला के चाहे कोई सुन्नत एने खेत खलिहान में आल हलक तो हमरा कहे तक खान के निकालम। देखा कि लगा कि कुछ कुत्ता बिलाई चाहे जीव जंतु खोद खान के हमार रानियों को खा गला का राजो के बेचारा आओ अफर अफर के रोवे लगलन कि अब हमार जे असरा हलक वो बेअसरा हो गए। तो का कहलन के ओजे रोइत तो शंकर जी और पार्वती दोनों का कहलन के रानी के या बच्चा के लेके ओजे पड़ी अलन आ राजा साहब के देखलन। तो रानी साहब तो न चिन्हलन वो तो 1 महीना अंदर हलन तो कैसे चिन्हती न पर लेकिन राजा साहब रानी के चिन्ह गलन। तो जाके महादेव के आओ उनका गौरी मैया के दोनों के सर में वो गिरलन कहलन कि हे महादेव हमार जैसे राजा रानी के बचा दिला और गोद में बच्चा वो बच गया जैसे हमार राजा रानी के बचैला। तो यह कहा जाए कि महादेव वो विश्वास रखवा तो मिट्टी में से भी बालक दे सकलथ ने। जब बेचारी तो महादेव पर विश्वास राजा साहब रखलन कि हमार रानी के भी रानी भी जी गलन। गौरी मैया कार्तिक के कौची से बनाए हैं? मटिया से न बनाए हैं। गौरी मैया अगर उनका असली बेटा है गणेश जी लव लव सीता मैया के एगो बेटा हथिन एगो कुश हथिन जे कुश के हथिन कुश मुनि जी हलथिन ना तो कहूँ खेले चल गए लव ना तो मुनि जी सोचलन कि अगर सीता मैया देख लेथिन तो कहथिन कि हमारे बेटवा के केने तो का कलन कि कुश चटैया बनावल तो ओकरे बना दिल सुंदर सा प्राण उरान डाल दे तो वह लव कुश कहलथिन। तो का कलन कि राजा रानी के का कलन कि राजा रानी के कलन के देखा जे सुंदर सा सुना ना प्रणाम गुरु भाई प्रणाम सुंदर अथी देखा कितना सुंदर बालक हवा संतान हवा जे हाँ फिर दोनों हंसत खेले थे दोनों घर गलन जे गौरा मैया शंकर जी कहलन कि बच्चा के नामकरण कर दिया सत्यम सत्यम हाँ सुंदरम। तो सत्यम नाम धरेलन खूब राजा महल में गेलन रानी के लेके तो जितना हलक इतना भीड़ उमड़ गया कि हाँ इतना भीड़ लगल कि राजा साहब के इतना माने कि जितना धन हल लेकिन उतने वो पूजा पाठ में रमल हथिन। हमने कितना सिखैले कि इतना दिन में होलवा तो ब्याह शादी कर लेला लेकिन वो महादेव के कृपा में आज तक वो शादी ब्याह न कैलन। हाँ विश्वास धीरज में धन है धीरज धर्म होता ना धन रही तो का कलन कि वैसे ही सब कोई अलन और सुंदर सा बालक दिलक तब फिर का कलन कि महादेव के पूजा पाठ फिर घर में करलन और घर में जय जयकारी होवे लगल हरा हरा महादेव की सच्चे दरबार की राजा रानी की सत्यम बाबू की प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। आप का लेते नहीं